पहाड़वा छोड़ के मैया विंध्याचली छोड़ के मैया अरे बस गईलू सुनसान में पहाड़वा छोड़ के मैया क्या बात है पहली लाइन में भक्त गइल बा माई के दरबार में माई से कहता बाबा क्या कहता बिटिया के बिटिया के डोरी से बाटे विश्वास माई आई निकलना से बिटिया के बिटिया नैया के डोरी से बाटे विश्वास मैया आइलू कौना बिटिया के बिटिया कन्हैया के डोर से बाटे विश्वास माई आई निकलना से बिटिया के बिटिया नैया के डोरी से बाटे विश्वास मैया आइलू कौना अरे तेरा सितारी है मर जननी अरे तेरा सितारी है मर जननी आ जाए तू यही बारी हो पहाड़वा छोड़ के मैया विंध्याचली छोड़ के मैया अरे बस गईलू सुनसान में पहाड़वा छोड़ के मैया पहाड़वा छोड़ के मैया अरे थोड़ा दुआरी तब सब नारी घोड़ा दुआरी तब सब पुकारी आ जाई तू यही हाल में पहाड़वा छोड़ के मैया विंध्याचली छोड़ के मैया अरे बस गईलू सुनसान में पहाड़वा छोड़ के मैया वाह भैया दूसरी लाइन में वाह भक्त गइल बा माई के दरबार में माई से कहता क्या कहता ए माई तू तो जगत जननी बारू जैसे सबका नैया पार लगा दिए महतारी ई भाग कराऊ दरबार में आई बा ये माई एहू के नैया पार लगा दा भक्त बताओ ना दूसरी लाइन में कैसे विश्वास बा का विश्वास बा जनिला की रोज माई हो मरावेलू ये कने न जाने पवली ये हर से आवेलू हे मैया हो आ जाए जननी हो जनिला की रोज माई हो गवावेलू ये कने न जाने पवली ये हर से आवेलू अरे भाई हर के तू छोड़ पारी हो
बहुमूल्य पुरस्कार हमारे बहुत सुंदर कलाकार हमारे ए मुनि भैया गाइल छोड़ के धरती से पार्टी भी चलावल ये उनके तरफ से पुरस्कार 50 रुपए दे के सम्मान के लिए बनो पार्टी से नमस्कार बा और जो नहीं आत्मा के शांति खातिर पार्टी आइल बा मालिक से ही प्रार्थना की आत्मा कहीं रहे जगह मिले स्थान मिले ये हमारे पार्टी के मलिकार मुनि भैया की तरफ से पुरस्कार बा पार्टी से नमस्कार बा चरण में बार बार प्रणाम करतनी आखिरी बंद में वंदना का मतलब कि बंद ना हो सकले रात भर गई बा वंदना रात भर गवाई तो समय के देख के भक्त अपने गुरु घराने के परिचय बताओता कैसे कैसे